सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। असां पाण खे, घर खे, ॿारनि खे सुख ऐं शांति में ॾिसणु चाहींदा। असांजी तमन्ना हूंदी आहे असांजे घर में कॾहिं कोई ग़लति न ॻाल्हाए, असांजे घर में सदाई प्यार वारो माहौल हुजे, असांजा ॿार या घर भाती जेके बि आहिनि उहे सही रस्ते ते हुजनि, ग़लति राह ते न भिटकनि, ग़लति चीज़ूं न अपनाइनि। असां सभु पंहिंजे ॿारनि को हर हिकु पंहिंजे घर जे लाइ, घर जे हर हिकु भाती लाइ, वॾो हुजे या नंढो हुजे, उनजे लाइ ॾाढी बहितर भावना रखंदो आहे। छाकाणि असांजो घर उहो असांजे लाइ ईअं हूंदो आहे जीअं असांजो जिस्म, जीअं असांजो जिस्म हूंदो आहे। भई जेकॾहिं चोट जंग खे लॻे, इन जो मक़सदु इहो कोन्हे जंग लोड़ींदी आहे, जंग ॿधिजी वई त पूरो जिस्म वहिजी वेंदो, ईअं कोन्हे मथो घुमंदो वरंदो या पेट घुमंदो वरंदो, ॿांह घुमंदी वरंदी, सभु वहिजी वेंदा। जेकॾहिं पेट ख़राबु थींदो त पोइ कमज़ोरी सॼे जिस्म ते ईंदी आहे। जेकॾहिं ज़बान कुझु ग़लति ॻाल्हाईंदी, पोइ जेको झगड़ो थींदो आहे मार जिस्म जे कंहिं बि हिसे ते पवंदी आहे, छड़ो ज़बान ते कोन्हे पवंदी। तंहिंजे करे असांजा सभु जिस्म जा अंग जीअं हिकु ॿिए सां जुड़ियल आहिनि, हिकु थोरो अंग ख़राबु थिए त सॼो जिस्म जे लाइ ईज़ा हूंदो आहे, कंहिं कोन्हे हूंदो। इन करे धक ॿांह खे लॻंदो आहे त रोईंदी अखि आहे, ॿांह कोन्हे रोईंदी। त जीअं असांजो जिस्म जुड़ियल आहे तीअं असां सभु घर जा भाती हिक ॿिए सां जुड़ियल हूंदा। असांजे घर जो कोई हिकु फर्द हुजे, कोई हिकिड़ो माण्हू हुजे, मालिक रहमत करे थोरे कोई ग़लति पासे हलियो वञे या कोई ग़लति चीज़ करे, असांजे सॼे घर जी निंड फिटी वेंदी आहे, असां सभिनी जो सुकून हलियो वेंदो आहे। जेकॾहिं घर जो हिकिड़ो माण्हू को चङो कमु कंदो आहे, बहितर कंदो आहे, त उहा शान इज़त सॼे घर जी हूंदी आहे। त साॻे नमूने असां सभु इंसान पंहिंजे घर सां ॾाढो प्यारु कंदा आहियूं, घर जे हिकु हिकु भाती सां ॾाढो प्यारु कंदा आहियूं। पोइ जेकॾहिं असां पूरे घर खे ई यानी पूरे जिस्म खे ई ख़ुशि ॾिसणु चाहींदा आहियूं त पोइ उन सच साईं जे चयो ॿिनि चीज़ुनि जो असां लाज़मी ख़्यालु रखूं। हिकु, खाधो तयारु करण वक़्तु असांजी सोच बहितर हुजे, उन वक़्तु असांखे मालिक जी यादि हुजे, उन वक़्तु कोई न कोई मालिक जो गीत, गुनगुनात, नाम, कुझु न कुझु हुजे ई सही। ऐं ॿियो, खाधो खाइण वक़्तु असां मालिक जी यादि ज़रूरु रखूं, उन वक़्तु असां बहितर सोच सां ज़रूरु खायूं। हाणे उहो असांजे हथ असां घर वारनि खे छा खारायूं था ऐं छा खायूं था। जेकॾहिं असां खाराईंदासीं क्रोध, तनाव, कावड़, गुस्सो, टेंशन, परेशानी, त पोइ ॾींदासीं क्रोध, त पोइ मौत में मिलंदो कहिड़ो अमृत, कहिड़ो सुख ऐं शांती छा थींदो। पर जेकॾहिं असां उन्हनि खे प्यारु खाराईंदासीं त प्यारु एतिरो बसि कंदो जे अंदरि में बाक़ी क्रोध बचंदो ई न, असांजे घर में निकिरंदो काथो जे वरी क्रोध थींदो, सदाई ख़ुशि ऐं ख़ुशहाली तूं थींदी, सदाई प्यारु।